कुहा है सारा करे केबे देव न्याय ताकू केबे देव न्याय कह मते भूख हेलानी खाइबा को देलु मते जल्दी खाइबा को दे स्कूल जीवी तेना मो संग माने मते अपेक्षा करिथिबे जाउची आ दीटा खाई दे ने माने पापा कुआडे गला मते परा छक्कर छाडी देबा हो मु कहूची एडी सुनुचो हां कुओ कुआडे गलो मो कौन करछो झियोर पर स्कूल टाइम हलानी जल्दी आसो हां जाउची ओहो एती बेले साइकिल चेनटा खुलिबार थिला जाओ हेई गला झियो तू स्कूल रु फेरिले तो मामा घर को जीवा हां मां वो आसेठी टाटा हो हेला पाठ पढ़ू बड़ हेले तो गुटे कलेक्टर हबू हां बापा मु आइसक्रीम खाइबी हौ झियो तो स्कूल फेरिले तो पाई मु आइसक्रीम आनी रखिथिबी तू आसिले खाइबू नाई पिला माने मो साइकिल चेनटा खुली जाइतला सेति बाई डेरी हे गला जा मा जा ओसा मैं तो आसुछु मा जा टाटा प्रधानमंत्री को नाम कहल श्रीजुक्त नरेंद्र दामोदर दास मोदी। परी
आम मुख्यमंत्री को नाम कहलु बस अरे तो बापा एत पर्यंत आसिले एणिकी मो बो मत अपेक्षा कर मुझे छिड़ा तो मैं तो मो घर को जाऊँ मो बापा आसिले मु जीवी ओहो परी घर को चलीगला बोधे कहीं देखा जाऊनी ते अपेक्षा पड़े गला कि ना ना तो अपेक्षा से चली जाइए सांग मान जाए देखे ବାଟରେ ଆସୁଥିବେ ବୋଧେ ମୁଁ ଏଠି ଅପେକ୍ଷା କରୁଛି। ହେଇ ତ ତା ବାପା ଆସିଲେନି। ଏଠି ତମେ ଏଠି ଛିଡ଼ା ହେଇଛ ତମେ ଆସିଲ ପରୀ କାଇଁ? ପରୀ ଘରେ ପହଞ୍ଚି ନାହିଁ ନା ତ ମୁଁ ଛକରେ ଦେଖିଲି ପରୀ ନାହିଁ ମୁଁ ଭାବିଲି ପରୀ ଘରକୁ ଚାଲି ଯାଇଥିବ ବୋଧେ ସେଥିପାଇଁ ପଳେଇ ଆସିଲି। ତମେ ଶୀଘ୍ର ଗଲ ମୋ ଛୁଆକୁ କିଣି ଆସିବ ଶୀଘ୍ର ଯାଅ। ତମେ ଅଧୈର୍ଯ୍ୟ ହଉନି ମୁଁ ଯାଉଛି ଶୀଘ୍ର ନେଇ ଆସିବି। ହଉ ଯାଅ। ତା ବାପା କୁଆଡ଼େ ଗଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସୁନାହାନ୍ତି। କ'ଣ କରିବି ଏବେ ମୁଁ ଯାଉଛି ମୁଁ ଏବେ କୁଆଡ଼େ ଗଲା ପରି କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଗରିବ ଝିଅଟେ ବୋଲି ତାକୁ ତୁମେ ଗଲ ସ୍କୁଲରେ ତ ତାଲା ପଡ଼ିଛି ପରୀ କାହିଁ କୁଆଡ଼େ ଗଲା ରେ ପରୀ ଏ ପରୀ କୁଆଡ଼େ ଗଲ ପରୀ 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 कौन लगिलो ମୋ ଝିଅ ପରୀ ଏଟାକୁ ଆସିଛି କି? नहीं तो ସିଏ ସକାଳୁ ସ୍କୁଲ ଯାଇଛି ଏଯାଏ ଆସିନି ମୁଁ ଭାବିଲି ଏଠିକି ଆସିଥିବ। नहीं तो सी तो एठी के आसी नहीं ଦୀପା ନାନୀ ଏ ଦୀପା ନାନୀ ମୋ ଝିଅକୁ ଦେଖିଛ କି? ମୋ ଝିଅ ପରୀକୁ ପାଇଲ? ନା ପାଇଲିନି ଚାରିଆଡ଼େ ଖୋଜିଲି କୁଆଡ଼େ ବି ମିଳୁନି ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୋତେ କିଛି ବାଟ ଦୁସିନି। ଟିକେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଭଲ ରାତି ପାଇଲେ ତୁମ ପରୀକ୍ଷା ଆଣିକି ମୁଁ ଦେବି ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛ କାହିଁକି? ମୋ ପରୀ
ମଉସା ବିନା ମଉସା ମୋ ଝିଅ କରିକି ଦେଖିଥିଲେ କି ନା ତ କାଲି ସକାଳୁ ତାକୁ ପାଉନି ସ୍କୁଲ ଯାଇଥିଲା ଏବେ ଘରକୁ ଫେରିନି ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୋତେ ବୁଝିବାଟା କିଛି ଦିଶୁନି ନା ଯାଇନି ଯା ମୁଁ ତ ପଛେ ପଛେ ଯାଉଛି ପରି ତ ଘରକୁ ଆସିଛି କି କାଲି ସକାଳୁ ତାକୁ ପାଉନି ମୁଁ ଭାବିଲି ତମ ଘର ଆଡେ ଥିବ କୁଆଡେ ଗଲା ପରି ମୁଁ କାଲି ସ୍କୁଲ ଯାଇଥିଲା ତମ ସାଙ୍ଗରେ ଘରେ ଆସି ଦେଖିଲି ପରି ନାହିଁ ତେଣୁ ମୁଁ ଭାବିଲି ତମ ଘର ଆଡକୁ ଆସିଥିବ ସିଧେ ପଳେଇ ଆସିଲି ଆଉ ଆମେ ସମସ୍ତେ ସ୍କୁଲରୁ ଫେରିଲୁ ଛକରେ ଛିଡା ହେଲୁ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କଲୁ ପରି କହିଲା ତୁମେ ମାନେ ଚାଲିଯାଅ ମୁଁ ଏଇଠି ଛିଡା ହୋଇଛି ମୋ ବାପା ଆସିଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି ଆମେ ସେଉଠୁ ପଳେଇ ଆସିଲୁ ହେଲା ତମେ ଯଦି ତାର ଖବର ପାଇବ ଶୀଘ୍ର ଆମକୁ ଜଣେଇବ ଓ ମଉସା ଆମେ ତୁରନ୍ତ ଖବର ଦେବୁ ତମ ଝିଅ ନା ତମ ଝିଅ ନା ଆମ୍ବ ତୁଟାରେ ପଡିଛି ଅଛନ୍ତି ତୁ ଦେଖିଛୁ ହଁ ଦେଖିଛି ଚାଲ ଠିକ ହେଇଯିବ असुर साजी मनीष करिला ताकू हत्या केते जे परी कांदंती एठी नाही तुमर चिंता हो तुमरी झिया होइतिले दोषी पांता शास्ति न्याय टिकिए मिलिला नाही मास मास गला बीती कहा पाइरा जगादी शिशु कन्या मोरे कांदी कहा पाइरा जगादी शिशु कन्या मोरे कांदी कुहा है सरकारे कुहा है सरकारे केबे देव न्याय ताकू केबे देव न्याय पुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय परी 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 ए परी परी उठी पड़ मां परी उठ परी मां मां उठ कुनी झिया से मासी परी की दोष परी तार की मो परी निष्ठुर होई मनीष जीवन तार नेला ए मो परी मो परी कोण परी उठ पिला के कुनी झिया से कला की दोष तार की भूल थी निष्ठुर होई मनीष जीवन तार नेला हो कहीं कि तुम्हें घंट घोड़ा दोषी को सरकारे उच्च कोटीर तदंत हेउ न्याय जे दरकारे
केते केते ठी परी जानती एमिति मरी केते केते ठी परी जानती एमिति मरी कुह हे सरकारे केबे देव न्याय ताकू केबे देव न्याय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय गरीब झियाटे बोली ताकू तुमे गल भूली गरीब झियाटे बोली ताकू तुमे गल भूली सरकारे केबे देव न्याय ताकू केबे देव न्याय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कांदुछि हृदय कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कांदुछि हृदय कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय गरीब झियाटे बोली ताकू तुमे गल भूली गरीब झियाटे बोली ताकू तुमे गल भूली केबे देव न्याय ताकू केबे देव न्याय कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी कांदुछि हृदय असुर साजी मनीष करिला ताकू हत्या केते जे परी कांदंती एठी नाही तुमर चिंता हो तुमरी झिया होइथिले दोषी पांता शास्ति न्याय टिकिए मिलिला नाही मास मास गला बीती सतक सतक तो के तो घर कोठी के माटी कह सतक कहबो ना एबे देखू के माटी कह मो किछि देखिनी मो किछि कहि पारिनी मो किछि देखिनी कह कह सतक तू के कहू ना एबे देखू सतक तू के कहू ना कह के तू सतक कहू ना एबे देखू कह तू मारिजु तू मारिजु ये मारिजी से मारिजी आमे समस्त मारिजु र कोन पळी आमे समस्त मारिजे आमे समस्त मारि आमे समस्त मारिजे आमे समस्त मारिजे मो मारिजी सिए मारिजी
ଆସେ ମାରିଛି ସାର୍ ଏଟା ପାଗଳ ଡାୟାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ପାଗଲା ସେ ପାଗଲା ତୁ ପାଗଲା ସେ ପାଗଲା। ଏ ଭାରତ ବର୍ଷରେ ନ୍ୟାୟ ମିଳିବ ନାହିଁ। ଝିଅଟିକୁ ସେମାନେ ମାରିଦେଲେ, ଝିଅଟିକୁ ମାରିଦେଲେ। ଏଠି ସମସ୍ତେ ବେଇମାନ, ଏଠି ସମସ୍ତେ ନିମକ ହାରାମ, ଏଠି ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ନିମକ ହାରାମ। ଗରିବ ଝିଅଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ଆଖି ବୁଜିଗଲା, ତାର ବାକି ଦୋଷ ଥିଲା। ନିଷ୍ପାପ ଶିଶୁଟିଏ, ତାକୁ ତା ମା କୋଳରୁ ଛଡ଼େଇ ନିଆଗଲା। ଏଠି ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବେଇମାନ, ଏଠି ଗୋଟିଏ ଭଲ ମଣିଷ ନାହାନ୍ତି, ଏଠି ସମସ୍ତେ ବେଇମାନ। କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି, କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ। କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି, କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ। ଗରିବ ଝିଅଟେ ବୋଲି ତାକୁ ତୁମେ ଗଲ ଭୁଲି, ଗରିବ ଝିଅଟେ ବୋଲି ତାକୁ ତୁମେ ଗଲ ଭୁଲି। କୁହ ହେ ସରକାରେ, କୁହ ହେ ସରକାରେ, କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ ତାକୁ, କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ। କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି, କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ। ଅସୁର ସାଜି ମଣିଷ କରିଲା ତାକୁ ହତ୍ୟା। କେତେ ଯେପରି କାନ୍ଦନ୍ତି ଏଠି ନାହିଁ ତୁମର ଚିନ୍ତା। ସକାଳୁ ଖାଇଛି। ଯାଅ ଏଠୁ, ଯାଅ ମୋ ପରି ପାଖକୁ କେହି ବି ଆସେନି। ଯାଅ ଏଠୁ, ଜଲ୍ଦି ଯାଅ ଏଠୁ, ଯାଅ ଏଠୁ, ଯାଅ, ଯାଅ ଏଠୁ, କେହି ବି ଆସିବେନି। ଯାଅ ଏଠୁ, ସବୁ ଯାଅ, ଯାଅ ଏଠୁ, ପଳାଅ ଏଠୁ, ପଳାଅ। କାହା ପାଇଁ ରାଜଗାଦି ଶିଶୁ କନ୍ୟା ମରେ କାନ୍ଦି, କାହା ପାଇଁ ରାଜଗାଦି ଶିଶୁ କନ୍ୟା ମରେ କାନ୍ଦି। କୁହ ହେ ସରକାରେ, କୁହ ହେ ସରକାରେ, କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ ତାକୁ, କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ। କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି, କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ। कुनी झिया से कला की दोष तार की भूल थिला। निष्ठुर होई मनीष जीवन तार नेला। काहिकी तुमे घंट घोड़ाओ दोषी को सरकारे। उच्च कोटिर तदंत हेउ न्याय जे दरकारे। केते केते परी जाती एमिति मरी, केते केते परी जाती एमिति मरी। कुह हे सरकारे, कुह हे सरकारे, केबे देव न्याय ताकू, केबे देव न्याय। कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी, कांदुछि हृदय। कुनी झिया परी पाई कांदुछि हृदय आजी, कांदुछि हृदय।
ବୋଲି କୁହାଏ ସରକାରେ କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ ତାକୁ କେବେ ଦେବ ନ୍ୟାୟ କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ এইটি শুনছ পরি কুয়াড়ে গলা কান্দুছি হৃদয় গছরে তু গছরে কেমতি চড়িলু মা পড়িଯିବୁ মা পড়িଯିବୁ তু সাইড টা মু ততে টেকি নিয়ে আনুছি কেবে দেব ন্যায় তাকু কেবে দেব ন্যায় কুনি ঝিଅ পরি পাই কান্দুছি হৃদয় আজি কান্দুছি হৃদয় হউ যে হউ কুনি ঝিଅ ফেরিলে তো পাই মু আইসক্রিম আনি রখিতি কান্দুছি হৃদয় আজি ତୁ କାନ୍ଦିନି ମା ମୁଁ ସିନା ତୋ ପାଖରେ ରହିପାରିଲିନି ମା ଏଇ ଦୁନିଆରେ କେହି ଭଲ ନୁହନ୍ତି ମା ମୋତେ ସିନା ମଣିଷ ରୂପୀ ରାକ୍ଷସ ମାନେ ମାରିଦେଲେ ମୋତେ ଠିକ ଭାବରେ ଦୁନିଆ ଦେଖିବାକୁ ଦେଲେନି ମୁଁ ତ ଝିଅ ପରି ମା କିନ୍ତୁ ମୋ ଭଳି ଅନେକ ପରି ଏଠି ଅଛନ୍ତି ମା ତାଙ୍କୁ ଏବେ ପିଶାଚ ମାନଙ୍କ କବଳରୁ ରକ୍ଷା କରିବୁ ମା କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ କୁନି ଝିଅ ପରି ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ ଆଜି କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ କାନ୍ଦୁଛି ହୃଦୟ आम टीम द्वारा गोटे अभिनीत होता विषयवस्तु संपूर्ण काल्पनिक अटे एथिरे आम मानकर क्या आक्षेप करी कह जाएनि कि करा जाएनि एही अभिनय द्वारा परी पाई आमे समस्ते न्याय भिक्षा करियछु आमर इच्छा सरकार द्वारा परी को न्याय मिलू अनंत बलिया नृत्य संगीत विद्यालय तरफ आमे क्षमा प्रार्थना करियछु जदि आपण मानकु ए वीडियो भल लगे ताहले आपण माने शेयर लाइक कमेंट एंड सब्सक्राइब करिवे धन्यवाद जय जगन्नाथ नमस्कार।